भाई तो नमस्कार प्रणाम, फिर से मेरे को वीडियो लेकर आ गया शीशा के ऊपर। वीडियो में पूरा मजा आवेला, गांफार छिनार एक साथ होवेला, ठीक हो। तो तोनी चैनलवा सब्सक्राइब कर बटन पे क्लिक करके, ठीक हो। काहे चैनल पे इतने गांफार छिनार वीडियो मिलते रहा। हम वीडियो स्टार्ट करेंगे। अभी मजा आएगा ना। अगे बकचोदी ये ने आने पहले देने हैं, फिर तो तू चल जिमी रंडिया। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। अरे छौड़ा ये हमर शादी के कार्ड कोई समझ नहीं। भट बहन चोदी हमने वो कार्ड उड़ पेलवा कैसे करेंगे बकचोदी। चल जइमी पिया के दुआरी के कर जावा। आगे बप्पा ये बकचोदी की कर दिल को है। आशीष भाई छोड़ के चला जा लोगे मैया। आशीष भाई के लगा मुठ मारे पर तो गे। छतिया में चाकू मारी ले ले मोरा दिलवा काढ़ी। हाय बप्पा दिलवा का लेल को तो जीनी रे बहन चोदा तू बुढ़ में बड़ी जल्दी। पेनमी बियाही साड़ी बैठमी सफारी गाड़ी। देखी बहन चोदा ये पगला गेले छौड़ी के चक्कर में। साड़ी नहीं पहनते तो कौची पहनते रे बहन चोद, तोर बाबा के लूंगिया। चल जइमी पिया के दुआरी के कहर जावा। के करा हम रहा बगड़िया मारी गे करे जावा। डीजे डीजे भोसड़ी के बाप। अगे बापा चोदी चल रहा उन्हें पहले झोरिया मिला के चल जमीन तू। प्यारी समझ गई। ओह यार, यार ये कितनी औसम है यार। एक दिन जबो करो होलियौ नहीं फोनवा गे। अच्छा रे बहन चोद समझ गेली हम, आगे बोल तू फोनवा नहीं करा नहीं तो कौची कहला बकचोदी। खाना पीना खाली नहीं कानो हाली सोनावा गे। खाना पीना लड़वा खाए तो बकचोदी बहन चोद उ पेलेल खोजाले छिमरी समझ नी। भाई तो वीडियो खत्म हो गई, ठीक हो। अगर वीडियो हमर मजा आलो ने तो चैनलवा सब्सक्राइब करे और बटन पे क्लिक करके, ठीक हो। काहे कि चैनल पे इसमें ने गांफार छिनार वीडियो मिलते रहा तो ओकर नोटिफिकेशन जी तो, ठीक हो। ऐसे वीडियो दिमाग में मत लिया, ठीक हो। टाइम पास के लिए बनावे तो के लाइक कमेंट कर बिलिया के गांव हमार कमेंट हम, ठीक हो।